जय जोहार और जय छत्तीसगढ़ का संगवारी हो। आज की वीडियो में फेविकॉल में पेट्रोल और पानी में डाल के देखने वाला हन कि का रिएक्शन होथे तेला। त बने रहो ये वीडियो के साथ में। चल वीडियो के शुरुआत कर। त संगवारी हो, ये हरे पेट्रोल और ये हरे पानी और ये हरे फेविकॉल। त चलो चालू करथन। त संगवारी हो, पहले खोल लेथन ढक्कन ला, ओकर बाद डाल के देखबो पानी में। पानी में डाल के देख लेथन पहली। त संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो कि पूरा ऊपर में बैठ जावत फेविकॉल ह। त अउ डाल लेथन थोड़ा सा फेविकॉल ला, त देखबो कि का होही तेला। त देखो आप मन, जब छोटे छोटे से एक ठो बूंद गिरे के चालू होवत हे, वो पूरा गिरते जात अब तो। तो देखो बढ़िया दिख रहा है ना, मस्त। पेट्रोल में डाल के देखथन का होथे तेला। वाह यार, ये पूरा नीचे च बैठ जावत हे, ऊपर में रुकते च नहीं है, पूरा नीचे बैठ जावत हे। देख सकत हो आप, देख सकत हो जैसे कि पूरा नीचे में चले जावत हे। त देख सकत हव कि आप मन ह पहली एला घोल के देख लेथन पानी वाली ला। पानी तो पूरा वाइट हो गए, ऐसे दिखत हे जानो मानो पूरा दूध बन गए, पूरा पानी ह दूधे बन गए पूरा। देख लो, पूरा पेट्रोल में घोल के देख लेथन तो पूरा कोई फर्क ही नहीं पड़त हे। देखो पूरा घुल भी नहीं जाथे। का होवत तेला देखो, कैसे हो रहा, देखो पूरा घुल भी नहीं रहा है थोड़ा सा भी। त एला एक बार अउ घोल के देखथन, ये तो ऐसे ही दिखत जैसे कि पूरा चूना या फिर दूध नहीं रहिथे, ऐसे टाइप के। और पेट्रोल ला फिर से घोल के देख लेथन, ये तो कोई फर्क च नहीं पड़ता अभी भी। ये देख सकत हो आप मन ह। रिएक्शन टाइप हो थोड़ा थोड़ा से। फेविकॉल कैसे हो गए तेला मैं पेट्रोल ला डाल के दिखात हूँ, रुक जाओ आप मन ह। त गिलास ला आप मन देख सकथो कि कैसे हो गए हे तेला, गिलास ह पूरा देख लो आप, देख लिया आप कैसे हो गए तेला, पूरा वाइट वाइट ह पूरा निकलते च नहीं है। रुक जाओ, मैं लग नहीं आगे रह देखता हूँ, आते च नहीं है नीचे यार, तो पूरा जम गए है पूरा नीचे में। चलो तो चलो गा यार, आप देख सकथन कैसे रिएक्शन होइस तेला आपके सामने सब चीज। त चलो मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक ले जय श्री राम। अगर वीडियो ला कमेंट नहीं करे हो तो कमेंट कर दू और लाइक कर दू और चैनल सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर दू।